ये देख सकथो संगवारी हो, हम आज पीछू साइड से जात ही अभी, काहे कि सामने के गेट बंद रहिस हे, अभी काम चलत हे, तो सामने के गेट ला नहीं खोले हे, तेखर वजह से हम एदे पीछे साइड से जात ही। अउ आप मन ला दिखात ही वहाँ के नजारा कैसे हे, फूल उल सब कैसे फूले हे, कैसे का हे, ये सब ला आप मन ला दिखात ही। चला वीडियो मा बने रहा। ये काहे कि एदे ना दोस्तों, थोड़ा सा आवाज ह मोर दब गे रहिस हे, एकर वजह से दोबारा रिकॉर्ड करत हूँ। कहूँ ठे मिस्टेक हो गे होही त माफ करिहा, काबर कि वहाँ डांट ही करके हमन शांत शांत बनात रहेन वीडियो ला, चुपे चुपे। देखतिन त डांटतिन, काहे अभी बने नहीं हे, त वहाँ घुसे बर अभी अलाउ नहीं करे हे। एखर वजह से हम चुपे चुप बनात रहेन वीडियो ला जाके, कुछ बोलत नहीं रहेन। एखर वजह से दोबारा हम, ये देख सकत संगवारी हो, इतना बढ़िया फूल फूले हे, आप तो खुदे देख के समझ जइहा। इजाजत मांग के आहन ना जी। हाँ। अनुमति मांग के। हाँ। अब ये देख सकथा, इधर अच्छा से है। नंबर सजे हे मंच भी देख सकथा। ये दे, ये देख सकथा, मस्त दिखत हे पूरा। आप ला पीछे कैमरा करके दिखात हूँ। मंच हा ये पूरा, अभी पूरा अच्छी तरह से बने भी नहीं है। ये इधर भी ये दे आधा अधूरा है, इधर भी अभी चारा उरा लगे है, अभी अच्छा से जमे नहीं है घास उस। अब ये देख सकता, ये मस्त फूल है। और इधर, अब उधर तो नहीं जाथन, काबर कि वो साइड अब काम भी चालू है। काम भी चालू है। और ये मंच हर एक नंबर दिखत हे, ये ह दिखत हे इतना बढ़िया। वो झूला। वो झूला साइड जात हन ना, अभी दिखात हूँ। वीडियो में बने रहा संगवारी हो। अभी आप मन ला दिखात हूँ मैं झूला। हाँ। गार्डन। हाँ, ये गौरेला में एक ठो है पेंड्रा में, वो ह तो बन गए है। ये वाला हा? ये वाले है, अभी पहली बार है। देख सकता संगवारी हो, इधर मस्त झूला भी है, फूल भी है, फूल भी है, व्हाइट कलर भी है। कई ठो कलर है, ये देख सकता। वो दे व्हाइट कलर। व्हाइट कलर के फूल मस्त दिखत हे। अरे, दूर में है थोड़ा। ये देख सकते ये देखा फूल है, देख तो दो दो रंग फूल है। ये देख सकता, दो तीन रंग के एक ठो फूल है, फूले है मस्त झूला के बगल में। और इधर ये दे पानी उनी डालत है। एमा कहीं ना झूली। एमा पता नहीं कैसे कैसे झूल। तो देख सकते संगवारी हो, ये है गेट के नज़ारा। ये दे, ये हरे गेट। अभी काम चलत हे, एकर वजह से ताला बंद है। हम उधर साइड से गए रहेन। ये देख सकते हैं, ये दे गेट, गेट के सामने में क्या मस्त बाउंड्री, जेला हम देखा चुके हैं। ये दे देख सकता। तो वीडियो में बने रहो। और वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भूले।